जेठाणी सा, आज मारो जी दोरो वे। देराणी सा, खुशखबरी बीजी है की? हमें खुशखबरी बळे केणी, तपत में जी दोरो वे। मैं जणो कई ठा, हूंठ रा लाडू खाणा मन हुओ है नी, तो ठा कोनी। खावे है हमें हूंठ रा लाडू, अगे खाधा लाडू उआ में धापेड़े बैठे हो। बीजे जेठाणी सा, मैं हुण्यो के थे आईफोन लीनो। हवे देराणी सा, थारे जेठ आईफोन ले आया। मैं तो थारे जेठ ने घणो ही ना दियो के हूँ ये भारी फोन करो की, तो थारे जेठ पाल्यो रह्यो कोनी, एड़ो भारी फोन ले आयो। हमें लाया है तो कई को चलाऊं, ओ बापड़ा आपरा मन मो ले आयो है। जेठाणी सा, एड़ा तो धणी है नी, करम वालियों ने मिले, जिको लुगाई चीज मांगे कोनी, पे लाए हाजिर करे। हाय देराणी सा, अणा देवर सा किया गया? खासा दिन पावे अणा दिखे ही कोनी। जेठाणी सा, हमें हूँ थने की बात करूं, थारा अणके देवर घरे महीनो दिन हता, जिको रुपये रो ही धंधो नी कियो। टाबर बापड़ा चीज हारू मोंडो उतारे, अन घरे तो हाग रे पइया को हता। ए तो मारे जिको सिलाई की थी, वे महीना हूँ थोड़ो घणो घर खर्चो चलाती। जदे हूँ घणी आली जिको थारे देवर ने मेल्या बाहर धंधे माथे। हाची बात है देराणी सा, जे धणी नी कमावला तो लुगाई कियम लाहे पइया। देराणी सा, तो हमें हूँ घरे जावो। जेठाणी सा, की घरे जाओ, बेहो जो, थोड़ी चाय बणाऊं, अन घणा दिनों भेळे हुए बंतळ करो। ना देराणी सा, चा रो बीजो काम ही कोनी, थे कहियो जिको ही घणो, थारे जेठ घरे आण आळा है, उवां नाश्तो बीजो बणाणो तो। तो जेठाणी सा, भळे आया थे आपे बंतळ कराला, अन अणके थोड़ा बेगा आया, तो की बंतळ होरी कराला। थे तो मोड़ा आओ, पछे 5 मिनट माथो धोड़े पाछा जाओ।